बालू। सर प्लीज सर हेल्प करी सर। मैडम प्लीज मैडम, हमार बेटी के दिल में छेद बा, कुछ हेल्प करी मैडम। अपन बेटी के दिल के ऑपरेशन करावे के बाद प्लीज सर थोड़ा हेल्प करी सर। हे शर्म नहीं क्या होत? बच्चे के सहारा लेके भीख मांगता रहे, आजकल फैशन हो गिल बा। बालू हमनी के कैसे भी करके इनकर मदद करे के पड़ी। भाइयों और बहनों, ओ बच्चे खातिर हमने एगो स्टंट करत बानी। so please don't try this stunt at home. Move. Come on, Rajan. हमनी के लगे दिल भाई हमनी साबित कर देनी। अब राउर बारी बा। ऑपरेशन में जितना भी खर्चा होगी हमनी के कंपनी उठाई। इला आपकी वजह से हमारी बेटी के ऑपरेशन होगी। थैंक यू सर। जाने अरे चल हट रे। सर खरीद लेना सर, 200 रुपया के सर खरीद लेना सर। सर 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 खरीद लेना सर, खरीद लेना। अरे सर प्लीज खरीद ले। हट ना तो मार दे। बाबूजी रवा पागल हो गइल बानी। हम शादी करे खातिर हाँ कब कइनी? जेकरा के घरे बुलाइले बड़ा। ओकरा एजा खीर खाए खातिर बोलोले बानी, शादी खातिर ना। ऊपर भेजे के बा ओकरा। ओ खीर में हम जहर मिला देले बानी। तू ओकरा के मार दे बा। एमे मारे के काबा? हमका चाकू से मारा था नहीं कि बंदूक से मारा था नहीं? खीर में जहर देके तो मारा था नहीं। नॉट ए बिग डील यार। कोनो केस बन गइल तो पूरा परिवार अंदर हो जाई। वो कोनो कमिश्नर बा का? मर गल ते हमनी के का बिगड़े वाला बा? एगो टैक्सी ड्राइवर बा। अरे कोनो डीएम सीएम नेखे बा भाई। ये केस ऐसे ही रफा दफा हो जाई। ये प्लान हमके पसंद नहीं खे। तो फिर समझ लिया, वो पेन ड्राइव कमिश्नर के पास पहुंच गए थे, हमने दोनों जेल में और तुम्हारी फैमिली सड़क पर आ जाई, हाथ में कटोरा लेके भीख मांगत दिखाई दिया सब। ऐसा ना हो सकेला। मौका के नजाकत के समझा। किशोर के ई आइडिया से ही हमनी के परिवार के रक्षा हो सकेला। ससुर जी, ससुर जी, श्री हमार शा का भाई कर दी। शब्द नहीं खे मिलत बा का? कोशिश करा मिल जाई। अब तक श्रीदेवी के देख के ट्याऊ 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 ट्याऊ। अब तो श्रीदेवी के पूरा परिवार के देख के ट्याऊ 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 ट्याऊ। बस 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 चला चला। वो खीर इंतजार ना कर ससुर जी, रहा था। हमार पेट भर गइल। प्लान वेस्ट हो जाई। कैसा प्लान? अरे वो खीर बर्बाद हो जाई ना। इला। ससुर जी, हाँ। हमके ये खाई के बा। ओकरा में तो मिलावल नहीं खे। काना मिलल बा? एमे प्रेम प्यार और स्नेह मिलल बा और ये सब चीज मिला के श्रीदेवी खीर तोहरा खातिर बने लिया। श्रीदेवी, तू एकरा में जहर भी मिला ले होगबू तब वो हम खा ले। अरे के जल्दी बा एकरा। लागत ऐसे ही बा।
ससुर जी इतना बढ़िया खबर सुनाले बनी तो पहले रवा के खाई के पड़ी। इता ऐसे चिल्ला रहल बाड़ी की जैसे हम जहर खिलावता नहीं। वो का है ना हमके शुगर बा, यदि हम ही खीर खाई तो जहर ही होएला। समझ रहा बाड़ा तो तू खा। हमारा पेट खराब है, आप खाए ना, खाए। जल्दी खा। काफी। सुना तनी खीर ओकर कप में भी डाल दा। ससुर जी अब का भाई तू ना हमके श्रीदेवी के हाथ से ही खाए के अच्छा मन ठीक बा। बा, हम खिला ना दे। खिलाई। अरे खिला देना, आखिरी इच्छा बा। आखिरी इच्छा कैसे भइल? हमार मतलब प्यारा इच्छा बा। एक मिनट। हाँ फैमिली फोटो मस्त लाग रहल बा, सबसे इंट्रो करवा लेता नहीं। हाय सासू माँ। हाय बड़ी सासू माँ। हाय। अरे भी इंट्रो काहे खातिर, एक कप खीर ही तो देले बानी। खीर खाए में टाइम काहे लगा रहा रुक बड़ा? जा। इनका के बोलौलस? हम ई खुशी में ई शामिल ना होकी है तो कैसे चली? काहे बेटी श्रीदेवी, कार के पता लगाओगे कहनी तो तके शादी के पड़ल बा। हाँ राउर कार से हमने कोनो मतलब नहीं पुछलन के। का। हमके लगल काहे पूछले। टैक्सी बाबू, ए रिश्ता के होके के असली वजह के हा? राउर कार फिर खीर के खाए के चाही? रवा के। रू कोनो डीएमसीएम नहीं के, ई केस ऐसे ही रफा दफा हो जाई। दूध के खीर हमके तो बहुत अरे पसंद बा। रुकी सर राउर खातिर नॉन वेज खाना बनवले बानी लेकिन वो सर। खीर से स्वादिष्ट ना होई। हमके खाए काहे नहीं दे? सर आपकी उम्र हो गई बा, ज्यादा मीठा खाए तो हाँ, कैंसर हो हमके जाए। हमके शुगर नहीं के, हमके तो खीर खाए के बा। सर, अरे सर अरे बाप रे। अरे इनकर तो जहर भी शहद लगता। एक प्रसाद हमने भी बरा। अब हमनी के का होगी? केहू के शक ना होके ई खातिर हमनी के घर से 2 लोग के खीर खा के अस्पताल में एडमिट करे के होगी। हम आइडिया तो तोरे रहे ना। तो फिर दूसर के हम का ये प्लान में आप भी शामिल रहनी। का भइल? साहब से बड़े ना। हम तो बच गए नहीं। अरे गधा तो से ना। कमिश्नर कैसन ही बाड़े? इज आउट ऑफ डेंजर। काफी। इनकरा एजा लेके के आइल। खीर में जहर मिलल रहे ऐसा रिपोर्ट डॉक्टर देले बाड़े। यदि एकरा ऐसे ही कमिश्नर के दिखा दे तो जानकी सलाइन के बोतल तो ले आवा। ओम दामादाय नमः। बेटा आज से तू हमनी के दामाद भइला। बाबूजी तू चुप रहा। दामाद जी कोनो तरह हमनी के मुसीबत से बचाला। खीर में कुछ ज्यादा प्रॉब्लम ना रहे सर। एक से ज्यादा खीर खैला से फूड पॉइजन के चस रहेला। हम तो बचपन से खाते नहीं, हमके कबो ऐसन तना भई। बाकी हमनी जहर नहीं मिलेली। हमके लगल पूछले। बेटी श्रीदेवी, अपने शादी के खाने में एक खीर के अवॉइड ई करी। महीना में मुहूर्त निकल जाई सर। अरे वाह, ये बात पे मुंह मीठा करा। ये कहा ऐतिहासिक खीर बा। विक्रम सरकार जोन फैक्ट्री लगावल चाहता ओकरा सरकार के तरफ से पूरा क्लियरेंस मिल गइल बा और जल्दी ऑर्डर भी इशू करे वाला बाड़न। अब विक्रम सरकार के केहू नहीं के रोक सकत और साथ में कोर्ट में भी यह जीते वाला बाड़न। अब रउआ लोग से हम कोर्ट में मिलब 5 दिन बाद। हरी आपके आवे के इंतजार बा। अब हमनी में हिम्मत ना रहल, रोज रोज टूटल जाता नहीं जा। आ जाई ना साहब। चल बोल चल बता। चुपचाप से बोल दे कहाँ बड़े। ढेर सियाना मत बन। वाह मोड़त रहले ना। हाँ? हमके जेकर तलाश बात सुनले बानी ई बार में आवेला। वो कहाँ बा? बारे में पूछ रहल बानी वही बार में ना आवेला। सच में वो 2-3 बारे बार में आयल रहे। हम तनिका कंफ्यूज बानी। हम यहाँ लोकल नहीं खी, तू यहाँ लोकल बाड़े। तू कैसे कंफ्यूज हो गई ले? कंफ्यूजन ना चाहे, हमके कुछ भी करके ऊ चाहे। पता ना बाबूजी आज केकरा ऊपर पेंटिंग बनाई ले होकी है। तार बाप ने खेले पी के पड़ल होके हैं। ना आइले बड़े। ए बालू अरे सुनी रवा हमार बाबूजी के देखले बानी। ना देखने। अरे सुनी रवा कोनो बूढ़ा आदमी के देखले बानी। भैया कहाँ गई होकी है यार? शहर के सभ्य बार ढूंढ ले बाड़े का जे इतना पसीना आ रहल बा। अब से तोर बाप दारू ना पी। हार गईनी तो दारू के सहारा लेनी हमार गलती रहे। गिर जाए के बाद फिर से उठ जा, ई ऊ हमके सिखौलस।
का बबुआ कुछ ज्यादा ही काम कर रहा बड़ा, हमार लड़का से ज्यादा पैसा कमाए चाहता रहा। हे ओल्ड मैन, हम खाना खातिर काम करी नी, तोरा जैसन काम करे बगैर हम खाना ना खाएनी। तेरा बीपी शुगर बाका ना ना, तू एकदम ठीक बाड़ा, बाकी दिमागी तौर पे ना बाड़ा। राउर बेटा दिल पे हाथ रख के बोलेला तो ओकर असली हीरो बाड़ा। उहे रउआ एजा हाथ रख के बोल सकेनी का कि रउआ हीरो बानी। यू आर अ बैड फादर। हम सोचत रही रात में पीला के बाद अतीत के भुला जाए, बाकी रात में जागे के बाद बेटा की जिंदगी सुधार सकतनी आप समझ में आए। बाबूजी आज हमारी जिंदगी के सबसे अच्छा दिन बा। हम अपन बाबूजी के जैसे देखा चाहत रहनी वैसे ही देख रहल बानी। ये सब तो हर वजह से भइल बा। हमार राज्य में प्रजा के कोनो भी तकलीफ होखेला ना तो हम देख ना सकेनी। हे राजन, ₹10। अच्छा एकरा खातिर भी तो हर 10 रुपया चाहिए। राजन राजन राजन, वो अंदर तो नहीं खे। नहीं खे तो फिर कहाँ गई होगी? वो कहा हमके ढूंढे के कोशिश मत करिहा, हम एजा से जात बानी। एगो बच्चा के देख ली रहुआ? हम ना देखने। हाँ बालू, हाँ वहां। बाबूजी! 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 हमके कुछ ना होके बचावा। बाबू आखिर हाथ लग ही गए। तू जा बेटा, तू बाबूजी के लेके जा। राजन! राजन!
आजा रे, आजा। बालू राजन